जी महाराज। मुझे जी भर के देख ले। क्यों? और खुद को मुझे जी भर के देखने दे। महाराज, आप कहीं जा रहे हो? हाँ। कहाँ? मैं ऐसी जगह जा रहा हूँ जहाँ से कोई वापस नहीं आता। महाराज, कैसी बात कर रहे हैं आप? दरबारों में बैठा था, अचानक से यमराज आ गया। यमराज कहता कि भरतरी, आपकी उम्र खत्म, पूरी हो ली, अब आप मरने वाले हो। मैंने हाथ जोड़ के कहा कि मैं अपनी पिंगला के आखिरी दर्शन तो कर लूं। महाराज। एक घड़ी का टाइम लेके तेरे पास आया हूं। आप ऐसी बातें क्यों कर रहे हो महाराज? ये तो सबको जाना है। मेरा दिल दहल रहा है महाराज। सबको जाना है, मृत्यु निश्चित है। रानी पिंगला, क्या तू मुझे जिंदा देखना चाहती है? बिल्कुल महाराज। तो फिर एक काम कर, मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ। ला, तू वो अमर फल मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। तेरी तो उम्र बाकी पड़ी बहुत, मैं तो मरने वाला हूँ। अरे महाराज, लेकिन महाराज, मैंने वो अमर फल खा लिया महाराज। नहीं खाया। सच में? नहीं खाया। अरे, मैं झूठ क्यों बोलूंगी आपसे? रानी, अगर तू खा लेती तो ये अमर फल दोबारा घूम के, ये देख, मेरे पास ना आता। अरे। ले। महाराज। इसका मतलब तू मुझे प्यार नहीं करती। आवाज खोल, हमिंग। महाराज, मैं आपसे प्यार करती हूँ, लेकिन वो अमर फल खा लिया मैंने। लेकिन महाराज, ये तो कोई दूसरा है महाराज। ये अमर फल तूने किसको दिया, साफ साफ बता दे। किसी को नहीं दिया महाराज, मैंने खाया है वो। मेरे पास आ गया और वो आदमी भी गिरफ्तार करवा दिया जिसको तूने अमर कराना चाहा। कौन आदमी? सुन मेरी बात। सुनाइए। ए रे, किसको दिया अमर फल रानी? किसी को नहीं दिया। तू साची साच बता दे। साची साच तो सुनिए महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, हो साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ए किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी? साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। अगर पेट में गया होता जी। तो तू अमर हो जाती। तो मैं हूँ अमर। मैं तलवार से तेरी गर्दन कलम करके देखूं? आप क्यों मेरे साथ में ऐसी मजाकें कर रहे हो महाराज? मजाक नहीं, हकीकत है। कैसा हकीकत है? तूने नहीं खाया। मैंने खाया है। ये अमर फल देख फिर कहाँ से आ गया? मुझे क्या पता कहाँ से आया है। ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। मैं कसम राम की, दिखे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ए किसते जोड़ी यारी तन्ने? यारी? हाँ। किसी से नहीं महाराज, आप फिर मेरे पे शक कर रहे हो। होए कह दे साची साच मन्ने। मैं कभी झूठ ना बोलूं साजन। महाराज, मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, पतिव्रता ना देखियो, इसी होवे है। ये खसम ने मार के सती हो जाए ढाल की ते। आप कैसी बात कर रहे हो महाराज? अरे उल्टा दूर हट, तेरा वो यार पकड़ा गया। मेरा यार? जिसको तूने अमर फल दिया। आप कैसी बात कर रहे हो महाराज? ऐसे ही बात आपका भाई विक्रम भी कर रहा था महाराज। हाँ। लेकिन वो महाराज झूठा निकला ना। आज भी कह दे नहीं है कोई तेरा यार। कोई यार नहीं है महाराज। नहीं है? कोई यार नहीं है। नहीं है? नहीं है, नहीं है। कोतवाल के बच्चे, खड़ा हो। महाराज। फिर यो कौन है? आप कौन हो भाई साहब? मैं भाई साहब। ये कौन है? हाँ। मैं नहीं जानती इसे। मैं कोतवाल हूँ। कौन कोतवाल? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे। हाय। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। हाँ जी कोतवाल साहब, कैसे हो? महाराज। हैं? महाराज। खड़ा हो। हम काहे के महाराज, हम तो फद्दू महाराज, राणी तेरे कने है। महाराज। हाँ। बहुत बड़ी गलती होगी। तो गलती की सजा मिलेगी। सजा मत दो जी। कोतवाल के लिए सजाए मौत। सुनो तो सही। हाँ। मौत तो दे दीजो। हाँ। मेरी 2 मिनट बात करवा दो। कर ले बात। महारानी। कोतवाल, इधर एक बार, इधर आ। हाँ। एक बात बता। हाँ जी। जब मैंने तुझे मना करी थी हाँ। कि जब तक मैं तुझे ना बुलाऊं तो तू महल के अंदर आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया? महाराज ने जल्लाद भेज के मैं बहुत पिटवाया, मैंने सारी बात बता दी। ओ। तेरे मेरे बीच की जितनी बात थी सारी बता दी। ओ। 1.5 साल पुरानी वाली बात बता दी। मतलब जो हमारे यारी दोस्ती, जो हमारे प्यार मोहब्बत की बात, मोहब्बत की। सारी बता दी। सारी, सारी बता दी, सोडा ते दूधू तक की। लूडो वाली भी। अरे तन्ने यो गिल्ली डंडा वाली भी। तन्ने के कर दिया यो? बैट बल्ला वाली भी। ओ चुप। अब सजाए मौत। बहुत सजाए मौत तो रुक जाओ जी। तू निकला असली कुत्तों का बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में, तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। इतने दिलाई मौजी लूट, अबे बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौजी लूट, अबे बन गया तू हत्यारा। एक काम कर दे पिघला। क्या? जैसे तूने अपने देवर को मरवा दिया ना विक्रम को, अच्छा। ऐसे मेरी जान बचा दे। तेरी जान बचा दूं अब? हाँ। अब कोई नहीं बचा सकता तन्ने। अगर मैं मरा ना, हाँ। तो मरेगी तू भी। वो तो मुझे पता है, वो राजा बड़े गुस्से वाले हैं, जब अपने भाई को नहीं छोड़ा तो तू कौन सी खेत की मूली है? मूली ना, मैं मूला हूँ, मेरी बात सुन। हाँ। अरे त्रिया चरित्र रच के रानी, त्रिया चरित्र रच के रानी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा सदर बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा सदर बता दे। प्रेमी सज्जनों, कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जाइए भैया, कत्ल खाने में जाइए, चलिए। कहिए पिंगला, आपका क्या किया जाए? महाराज, मेरे से बहुत बड़ी भूल होगी महाराज। हाँ। मेरे से बहुत बड़ी गलती हो गई महाराज। भाई बुजुर्गों, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज। अब बात का तोड़ आ रहा है, निचोड़ आ रहा है, सुनने ध्यान देना। के बोली? महाराज, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई महाराज। तो गलती की सजा मिलेगी। महाराज, सजा नहीं, आप मुझे माफ कर दो। के माफ कर दूं? महाराज, मैं आपकी पत्नी हूँ। और वो मेरा भाई था, तने मेरा भाई माफ करया? कोई बात नहीं महाराज, वो तो गया, लेकिन आप महाराज मुझे तो तू भी जा। नहीं महाराज। हाँ। नहीं चाहिए मुझे ऐसी पत्नी। आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर मेरा ख्याल रखेंगे। अपनी माँ के हाथ में हाथ दे के वचन दिया था कि भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा, तेरे कारण उसकी आंख तक कढ़वाई है मैंने। माफ कर दीजिए महाराज, गलती हो गई। नहीं। अब कभी भी जीवन में। अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण तेरे हत्यारण विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। ए परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। तू क्या मरना चाहती हो? महाराज, आज मैं अपने नजरों से ही गिर गई महाराज। गिरना ही था। आप मुझे मार दीजिए महाराज, मैं जीना नहीं चाहती। ठीक है, तो मैं हुक्म देता हूँ जल्लाद, पिंगला रानी को उज्जैन नगरी के चौराहे में जमीन में गाड़ दे, इसके चेहरे पे शहद और दही डाल दे और खूनी कुत्ते को छोड़ दे। जब ये नोच नोच के खाएंगे, जब पता चलेगा कि बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। महाराज, नहीं, नहीं महाराज। क्या हो गया? मैं तो मजाक कर रही थी महाराज। नहीं, अब तुझे सजाए मौत। नहीं महाराज, मैं जीना चाहती हूँ आपके साथ में। नहीं, हम तुझे माफ नहीं करेंगे। माफ कर दो, आखिरी गलती महाराज, जीवन में कभी नहीं करूँ महाराज। ले, तू एक काम कर। भाई बुजुर्गो, भाइयों, दिल से बताना, अगर कोई औरत भाई पे भाई को मरवा दे, क्या आप उसे माफ कर दोगे? समाज माफ कर देगा? पूछ ले। नहीं माफ करेंगे। अरे सुन, चलो माफ कर दूं? जी। कर दूंगा। कैसे? एक काम कर दे। क्या? अगर आपको भी लगे कि मैं ठीक कह रहा हूं, केवल हाथ उठा के समर्थन करना। सुनिए पहले, हम तेरी जान बख्शीश करें, हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मुझे मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है महाराज? तो क्या मेरा हुक्म उल्टा थोड़ी होगा फिर? सजाए मौत। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। प्रेमी सज्जनों, राजा भर्तरी ने पिंगला को भी सजाए मौत का हुक्म दे दिया, कत्ल खाने भेज दिया। आगे सुनो क्या हुआ, आइए। राजा भर्तरी अकेला रह गया। दिल इतना टूट गया कि क्या करूं। अपनी तलवार निकाली और खुद की गर्दन काटने लगा। एकदम से तेज प्रकाश हुआ, गुरु गोरखनाथ आ गए। भर्तरी का हाथ पकड़ लिया, क्या करते हो? कि गुरुजी, मैं मेरी रानी का खोट नहीं देख पाया, भाई को बेगुनाह को मरवा दिया, मुझे जीने का अधिकार नहीं है। सज्जनों, गोरखनाथ जी कहते हैं कि भर्तरी, अपने आप को पहचानो। ओ भाई साहब, हेलो, ओ महाराज, सुन लो यार, कोई बात हो रही है। भर्तरी कहते कि अपने आप को पहचानो कि आप कौन हो। आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी विचरण करने आए, रानी पिंगला से इतना मोह कर बैठे कि मुझे आपका मोह तोड़ना था। आपकी रानी पिंगला गलत नहीं थी, जिस गलत पिंगला को आप देख रहे हो वो उसकी परछाई थी, मेरी योग माया थी। तेरी असली पिंगला तो इस अंतराल में मेरे आश्रम में रही है, और तेरा भाई, तेरा भाई विक्रम भी नहीं मरा, वो भी मेरे पास है। सज्जनो, भरतरी आंसू ते रोण लाग्या, गोरखनाथ जी के पायां में पड़ गया। बोला, "गुरुजी, बस एक इच्छा है कि मुझे मेरे भाई से एक बार मुझे मिला दो।" गोरखनाथ कहते, "चल भरतरी, खड़ा हो और अपने भाई को आवाज लगा।" भरतरी आवाज लगाता है, "भाई विक्रम, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ।" भाई, भाई। सज्जनों, दोनों भाई गले लग के फूट फूट के रोते हैं। मेरे भाई, गलती होगी भाई विक्रम, गलती होगी। विक्रम। हाँ। तू जिंदा है? और मैं सबने मार के मरूंगा। भाई, मुझे माफ कर दे। भाई, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू रांड का चक्करां में फंस रो जो। मन्ने तेरे ते पहले कही थी, काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले। हाँ। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बर गंग नवा ले। एक बाण आले की आदत, आले की आदत ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अरे इसी सी लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। क्या बात कह दी। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। आज के बाद मैं घोषणा करता हूँ, उज्जैन नगरी का राजा भरतरी नहीं, वीर विक्रमाजीत होगा। भाई, भाई, बड़ा भाई तू है, राजा तू ही बणागा। मेरे भाई, हाँ। मेरे भाई, आज के बाद तू राजा। धन्यवाद। भाई, राजा तू ही बणेगा। देख, बड़ा तू है, मैं क्यूकर बण जा तेरे मैं तो रह लिया जितना रहना था। भाई ना, कर ले 2-4 साल और। सुन मेरी बात सज्जनों, जिस दिन विक्रम राजा बना, उसी दिन से तिथि और ये साल की गणना शुरू भी होती है। किस्सा सुनो तो कुछ न कुछ ज्ञान की बात लेनी चाहिए। अगर आज मैं अपने भाइयों से पूछूं कि कौन सा साल चल रहा है, ये 2024, लेकिन ये हमारा 2024 नहीं है, ये 2024 अंग्रेजों का बनाया है। ये बुजुर्ग जानते होंगे शायद, अपने साल विक्रमी सम्मत में होते हैं हिंदू सनातन धर्म में। जिस दिन विक्रम राजा बना, उसी दिन से साल की गणना शुरू हुई। नौजवानों को तो पता भी नहीं होगा, ये 2024 नहीं, विक्रमी सम्मत हिंदू पंचांग के अनुसार 2081, 2081 साल है ये। हम तो अंग्रेजों तै 57 साल आगे हैं, लेकिन फिर भी पाश्चात्य संस्कृति में हिंदू भूल गए। लेकिन याद रखना, अपना धर्म जिंदा है, अपना सनातन धर्म जिंदा है, तो हिंदू का अस्तित्व रहेगा। बोलो सनातन धर्म की। कैलाश सरपंच जी 500 रुपए, प्रहलाद यादव जी 100 रुपए, और 100 रुपए किसने दिए थे? अच्छा, 500 रुपए और 100 रुपए रामनिवास जी, बार बार धन्यवाद। राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। विक्रम को राजा बना के भरतरी गोरखनाथ जी के साथ चल दिए। उज्जैन मध्य प्रदेश से पैदल चलते चलते आपके अलवर के सरिस्का के जंगल में वैराट नगर से आगे गए होंगे भरतरी बाबा के। यहाँ आके बाबा ने तपस्या करी और यहीं समाधि ली और लोगों के आज भी दुख दूर होते हैं। हाथ उठा के बोलो भरतरी बाबा की जय। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया, इबे राह दूसरा।